बाबा परशुराम के, अरे कि बाबा परशुराम के महिमा महान बाटे, जानत जहान बाटे हो। बाबा परशुराम के महिमा महान बाटे, जानत जहान परशुराम के महिमा महान बाटे, जानत जहान बाटे हो। बाबा परशुराम के महिमा महान बाटे, कवि के लेखनी काम है मुर्गिला किए हुए हर जगह धर्म के फिर से अब हो काय के रागो का उछल बनी है से हर जगह धर्म के हटल हरइले हर जगह धर्म के हटल हरइले अरे की भगती का चीज होला कोरी के देखइले भगती के चीज होला आउका अरे की हे चलते पढ़ी अरे की हे चलते पढ़ी इहे चलते पढ़ी गइले इनकर मान बाटे महान बाटे हो बाबा परशुराम के महिमा महान बाटे जानत जहान बाटे क्या बात है गाए हो क्या बात राघव बाबा ध्यान देते डॉक्टर साहब विष्णु के बारे हो अवतारी विष्णु के बारे अवतारी हमारे गुरुजी प्रेमगिरी व्यास जी इस बात के मंच से पहले ही बोल देने बानी कि विष्णु भगवान के छठा रूप भगवान परशुराम जी बानी विष्णु के बारे हो छठा अवतारी विष्णु के बारे हो छठा अवतारी अरे दिल में बसा के रखले शिव त्रिपुरारी दिव्या स्वयं पूरा के अरे दिव्या स्वयं पूरा के स्वयं पूरा के बढ़ल इनके शान बाटे महिमा महान बाटे हो बाबा परशुराम
महान बाटे जनत जहान बाटे हो बाबा परशुराम के महिमा महान बाटे जनत जहान बाटे हो बाबा परशुराम के महिमा महान बाटे प्रेम से बोली परशुराम बाबा की। और बहुत सुंदर मेरे मित्र मेरे